नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सहस्सं पिचय्गाथा अनत्थपदसंयुत्ता। एकं अत्थपदं सेय्यं सुत्वा उपसम्मतीति। दकलय् न्हापां सम्यक सम्बुद्ध भगवान बुद्धयात कोटि कोटि वन्दना। अथें तुं जुमय् झाया बिज्यानाच्वंपिं सकल भन्ते, श्रद्धेय भन्तेपिन्त नं दुनुगलंनिसें यक्व यक्व वन्दना यानाच्वना। अथें तुं थकालिपिं सकल गुरुमांपिन्त नं यक्व यक्व वन्दना। अथें तुं थौं शाक्य सिंह विहारय् खैना ललितपुर जुम मार्फतं गुंला धर्मदेशनाया पुण्य कार्य ज्याझ्वलय् सहभागी जुया बिज्याःपिं दीपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं सुखी निरोगी दीर्घायु कामना यासें आः धर्मदेशनाया ज्याझ्वलय् झीपिं न्ह्यब्वये त्यना। उकिं विशेषं थौंया विषयवस्तु छु ले धायेबलय् संयुक्त निकाय सन्तुष्ट सूत्रया आधारित महाकाश्यप भन्तेया जीवनया अन्तर्गत व्यावहारिक जीवनय् झीत नं आदर्श कयाः झीसं नं झीगु जीवनय् कमी कमजोरीत सुधार याना यंके फयेमा धइगु नं मनं तुना। अथें तुं शील समाधि प्रज्ञाया विषयय् नं झीसं वृद्धि याना यंकेगु थ्व सूत्रय् अतिकं महत्त्वपूर्ण कथं गुरुमांनं स्वचा यानाच्वना। उकिं न्हापां वसपोल महाकाश्यप भन्तेया जीवनया सम्बन्धित झीसं थुके अन्तर्गत यायेमाःगु कारण छाय् ले धायेबलय् थ्व सन्तुष्ट सूत्र धइगु हे वसपोल भगवान बुद्धं भिक्षुपिन्त अथवा भन्तेपिन्त न्ह्यःने सकलें बिज्याकाः वसपोल महाकाश्यप भन्तेया गुणगान वर्णन याना बिज्याःगु विषयवस्तु जुयाः थौं वसपोलया जीवनया नं झीसं छुं छुं ज्ञान अथवा सय्के दःसा ज्यू धइगु महसुस यानाः थ्व स्वके त्यनागु खः। उकिं महाकाश्यप धइम्ह छम्ह सु ले धकाः झी सकस्यां नं यक्व यक्व थुकेया विषय न्यना, ब्वना, सय्का, कना तःसां नं थ्व हानं थप कथं झीसं न्यनेबलय् अझ नं अप्वः झी सकसित नं ग्वाहालि जुइ धइगु नं मनं तुनाच्वना। उकिं वसपोल महाकाश्यप धइम्ह छम्ह पिप्पली धइगु वय्कःया न्हापाया जन्म, गृहस्थ जीवनया नां खः। उकिं पिप्पल उपासक वय्कःया गज्याःगु परिवारय् जन्म जू ले धायेबलय् 77 अथवा चाहिँ 87 कोटि धकाः महाकाश्यप भन्तेया जीवनया उल्लेख जुयाच्वंगु ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। उकिं उलिमछि सम्पत्ति दु, अले मांबाःपिन्सं छु सोचे याना बिज्यात ले धायेबलय् मला वसपोल बांलाःम्ह, ज्ञानीम्ह, सःस्यूम्ह काय्‌मचा पुत्ररत्न जूसां नं काम तृष्णा धइगु भ्याः भतिचा मरु कारणं यानाः विवाह यायेगु इच्छा मयाः ल्याय्म्ह जुयाः तरुण जुयाः वःबलय्, तर मांबाःनं थुलिमछि सम्पत्तित तहलय् यायेमाः, झीगु पुर्खालित नं बचय् यायेमाः धइगु किसिमं विवाह यायेगु लागि दक्वं व्यवस्थित याना बिज्यात। मध्ये थुकिया जीवन ताहाकः कहानी दुसां नं सर्टकटं पोइन्ट जक ब्वनेत्यना। उकिं विवाह यायेगु लागि फुक्कं व्यवस्थित याः। सुनाप विवाह जू ले धायेबलय् भद्रकापिलानी धइम्ह छम्ह मय्जु नाप विवाह यानाब्यूगु खः। अन मय्जु भाजु व निम्हय्सि विवाह जू 20 वर्षय् खःसा थन भद्रकापिलानी धाःम्ह उपासिका तसकं हे, जस्तै उके वर्णन यानातःगु गुलि तक दु ले धायेबलय् इन्डिया एरिया, दम्बदिव धाल इन्डिया एरिया होल टोटलय् दक्व बांलाःम्ह मय्जु धकाः थुके चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। हँ? गुलि तक बांलाः ले धकाः चाहिँ धयां साध्य मजुइगु किसिमं खः। उकिं विवाह यानाः छुं वर्ष लिपा क्रमशः आयु कर्म फु अनुसारं मां बाः निम्ह परलोक जुयादिल। उयां लिपा जिम्मेवारी छेँया उलिमछि सम्पत्ति दु। श्रीमतीं ज्वना झाःगु क्वसःया कथं हे गादा 55 गादा धायेबलय् आः गुलि सम्पत्ति थःत थःछेँनं नं क्वसः ज्वना वःगु दु जुयाच्वन। थुलिमछि सम्पत्तित तहलय् यायेगु कथं एकदम हे झन्झट कथं चाहिँ वसपोलपिन्त बिचाः जुल। अले तर छेँया ज्याखँ फुक्कं श्रीमतीं जिम्मा कयादिल। बुँइ ज्याखँ ज्यामि तयाः थःम्हेस्यां झी महाकाश्यप भन्ते जुइम्ह कापिलानी वय्कलं जिम्मा कया बिज्यात। बुँइ ज्या यानाच्वंबलय् कीट अथवा चाहिँ कीपतंग यक्व खनाच्वनी झीसं। कीपतंग चाक्वायेबलय् सीगु खनाः तसकं हे मनय् खल्ल जुल। ज्यामितय्त न्यना बिज्यात। थ्व थुलिमछि प्राणीपिं झीसं किसान ज्या यायेबलय् हिंसा जुल। थ्व पाप सुनां भोग याये मालीगु ले दाजुपिं धकाः न्यनादिल। खः साहुजी, थ्व सु साहुजीं ज्या याइगु वय्कःयात हे थ्व कर्म भोग याये माली, विपाक वइगु खः धकाः ज्यामितय्सं किसान दाजुकिजापिन्सं लिसः ब्यूबलय् मनय् तसकं हे छलंग जुल। जस्तै पावर चस्मा तयेबलय् आखः ततःगः खने दइगु थें वय्कःयात चाहिँ जन्म जन्मया पुसया संस्कारं छलंग जुल। ओहो, तःधं अकुशल यायेगु जिम्मेवारी काये मखुत धकाः आवंनिसें थ्व त्याग यायेगु भावय् वनेमाल धकाः छेँय् झाल। श्रीमती नं छेँय् जस्तै नयेगु अन्नत निभालय् पानाः यानाच्वंगु, ज्यामि तयाः यानाच्वंबलय् ज्यामितय्सं कीपतंगत खनाच्वन, थः साहुनी जुयाच्वंम्हस्यां नं खनाच्वन। व गुलि नं खः झंगःपंक्षीपिन्सं वयाः कीपतंग नयाच्वंगु खन। थन भद्रकापिलानी उपासिकां न्यन कि थुलिमछि प्राणीपिन्त हिंसा जुयाच्वंगु दु, थ्व सुइत पाप लाइ ले धाःबलय् न्हाचः थें साहुनीं नं ज्या याकादिउ, साहुनीत हे पाप लाइ धकाः धयादिल। अले निम्हय्स्यां विरक्त जुल। झी कापिलानी महाकाश्यप जिम्ह उपासकं चाहिँ छेँय् झायाः हला थःम्हस्यां बहनीया इलय् श्रीमती नाप खँल्हाबल्हा जुल कि झीपिं निम्ह मध्ये झी गुबलय् विवाह कर्म याना वयागु खः, उबलय् निसें ब्रह्मचर्य शील मस्यंका। झी गुबलय् विवाह याना दिने उबलय् झी चाहिँ थः द्यनीगु आसनय् अथवा चाहिँ थाताय् बिचय् स्वांमाः तयाः निम्हय्सिगु ब्रह्मचर्य शीलयात निरन्तर क्वातुक पालन यानाच्वनागु खः। उकिं थुलिमछि सम्पत्ति दु, छं इच्छा दःसा थ्व फुक्कं भोग यानाः छं हे जिम्मा कयाच्वँ। जि चाहिँ भन्ते जू वनेगु धकाः श्रीमानं व्यक्त यानादीबलय् श्रीमतीं नं धयादिल कि जितः नं मयः, थ्व सम्पत्ति खनाः विरक्त जुयाच्वन। थ्व अकुशल जिं मुंकेगु ज्याय् न्ह्यब्वनाच्वना महसुस जुल श्रीमान धकाः, स्वामी धकाः बिन्ति यात। व हे अनुसारं खँल्हाबल्हा जुल। आः अन गामय् वय्कः साहुतय्गु गामय् चाहिँ छचाःखेलं गां गां यक्व दु जुयाच्वन। बिचय् सकसितं नं उपकार यानाः मिलय् चलय् जुयाः आनन्दं च्वना बिज्यानाच्वंपिं जुयाच्वन। अले निम्हय्स्यां छलफल यानाः अय्सा झीपिं निम्ह प्रव्रजित जुयाः गनं गनं शाक्यमुनि गौतम बुद्ध थौं बुद्धत्व प्राप्त याना कया बिज्याये धुंकल जुइ। झीत अवश्य नं वसपोल नापलाइ तिनि। थ्व हे जन्मय् झीपिं दुःखं मुक्त जुइ लँय् वनेमाः। जब तक थ्व भौतिक सम्पत्ति झीपिं प्यपुनाच्वनी, तब तक गुबलें नं मुक्त जुइ मखु। न सम्पत्तिं मुक्त याइ, न झीसं सेवा यानाच्वंपिं, ग्वाहालि यानाच्वंपिं जनतातय्सं मुक्त याइ। थ्व संसार दाखः जुइगु ज्या खः धकाः जन्म जन्मया पारमी पाकय् जुयावःगु कारणं यानाः निम्हं वस्त्र न्याः चीवर वस्त्र थःपिन्सं हे कयाः हयाः म्हासु वस्त्र धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु ला। वं वइत, वं वइत सँ चानाः खरय् यानाः प्रव्रजित जुयाः गुल्पाः पात्र निम्हय्स्यां ज्वनाः दासीपिं च्वनीगु एरी थासं ध्वाखां अथवा गेटं चुटुक्क खने मदय्क सुथय् न्हापां वय्कःपिं निम्हं पिहां बिज्यात प्रव्रजित जुयाः। अले उबलय् खन कि थःपिन्सं ग्वाहालि यानाच्वंपिं गामय् च्वंपिं दासीपिं नुगः मछिंकल, महाराज अथवा साहुनी, साहुजी, छिकपिन्सं जिमित थपाय्सकं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। जिमित अनाथ याये मते धकाः बिन्ति यात। मखु, थुलिमछि सम्पत्ति फुक्कं छिकपिन्सं सुइत सुइत माः दक्व गामय् च्वंपिं मिलय् चलय् जुयाः इनाः का। थ्व सम्पत्तिं जिमित सुख जुइ मखु, मुक्त याये फइ मखु। अय्जुयाः ल्वानाः हाला याये मखु कि मिलय् जुयाः सामान सम्पत्ति दक्वं थ्व भौतिक सम्पत्ति गुलि नं दु खः फुक्क इनाः मिलय् यानाः कयादिसँ धकाः निम्हं पिहां बिज्यानाः बिचय् द्वपतय् थ्यन कि निगू लँ दु द्वपतय् थ्यंकः बिज्यात। अबलय् झी ल्यूने भद्रकापिलानी मय्जु गुरुमां जूसां नं एकदम बांलाःम्ह जुयाः बां हे लाः। अले ठ्याक्क वसपोल कापिलानी अथवा महाकाश्यपजिं उपासकं बिचाः यात कि थपाय्सकं बांलाःम्ह मय्जु गुरुमां जूसां नं श्रीमती हे धइगु हिसाबं समाजय् मनूतय्सं जिगु प्रति चाहिँ झीगु प्रति शंका जुल धाःसा व नं छगू पाप लाइगु ज्या खः, अकुशल जुइ। अय्जुयाः झीपिं निम्हं निगू लँय् वनेमाली धकाः श्रीमतीत अथवा गुरुमांयात व्यक्त याना बिज्यात। अय्सा छगू असंख्य 1 लाख कल्प अथवा लाखौं कल्प तक नाप नापं जन्म कयाः पारमी पुरे याना वइच्वनु धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु, लाखौं कल्प। धायेबलय् तसकं हे निम्हं मिलय् जुइ स्वापू, निम्हय्स्यां मन छगू हे, निम्हय्स्यां यानाच्वंगु धर्म नं छगू हे जूगु कारणं यानाः एकदम हे संवेदनय् मनय् खुल्ल जुयाः, ओहो, थुलिमछि जन्म जन्म नापं च्वना वइम्ह श्रीमान नाप थ्व अन्त्य लास्ट जुल। अय्सा चाहिँ श्रीमतीया कर्तव्य, न्हापा श्रीमती जूसां आः गुरुमां जुइ धुंकूसां नं छगू कर्तव्य खः धकाः ल्हाः बिन्ति यानाः स्वचा चाःहिलाः झीपिं निम्हं थौं अन्त्यय् लास्टय् दुःखं मुक्त जुइगु लँय् वनेत्यना धकाः वन्दन याना बिज्यात। वन्दन यानाः अय्सा जवपाखे छपिं बिज्याहुँ, खव लँय् जि हे वने धकाः निम्हय्स्यां खलबल दय्काः छलफल यानाः निपु लँय् निम्हं बिज्यायेत्यंगु इलय् थ्व जमिनय् कम्पन जुल, भुइँचाल वल। वसपोल भगवान बुद्ध राजगृहय् वेलुवनारामय् च्वना बिज्यानाच्वंगु खः। थ्व भुइँचाल वःगु छगू हे अटोमेटिकं छगू थरिं हे भुइँचाल वःगु थ्व छु जुल धकाः वसपोलं तुरुन्त ध्यानं स्वया बिज्यात। ए, शुद्ध पवित्रपिं, थ्व बुद्ध शासन भविष्य तक बचय् याइपिं वसपोलपिं महानपिं व्यक्तिपिं थौं प्रव्रजित जुयाः बुद्ध धर्म संघया शरणय् बिज्यायेत थौं वइच्वंगु खना। अय्जुयाः हे थ्व भुइँचाल वःगु खनी धकाः वसपोल भगवान बुद्धं ध्यानं खंकाः बिज्यानाः काश्यप जुइम्ह झी काश्यप भन्ते बिज्यानाच्वंगु लँय्पाखे एरिया भगवान बुद्ध राजगृहंनिसें स्वंगू गां पुलाः सुइतं नं ब्याहारय् छुं नं धया मबिज्यासें भगवान बुद्ध सिम्पल थः चाहिँ साधारण व्यक्तिया त्वय्, जस्तै धुतांगर चीवर पुनाः तसकं हे गामय् च्वंम्ह दुःखीम्ह छम्ह भन्ते थें च्वंक वसपोल भगवान बुद्ध अज्याःगु भेषं चाहिँ सिम्पलं साधारण वसपोल बिज्यानाः गन खः कि अन बिचय् बरमा छम्ह सिमा दु। वसपोल महाकाश्यप भन्ते नापलायु थासय् वसपोलं चाहिँ अन थ्यने धुंकाः थःगु थ्व शरीर 32 लक्षण, 32 लक्षणया रूपयु चाहिँ भेष तयाः अथवा चाहिँ वसपोलं थःगु ऋद्धिं चय्कू हाकः ताहाकः यानाः रश्मि म्ह छम्ह 32 वटा रश्मियु वसपोलयुपति रश्मि नं बाकुलो अथवा ख्वातुकथं रश्मि छारे यानाः वसपोल 32 लक्षण दुम्ह व्यक्तियु, जस्तै थन न्हिनय् निभाः तइबलय् झीत जजमान, विश्वइत जजमान जू थें, बहनी जूसा चन्द्रमायु जजमान जू थें यो उपमा बियातःगु दु। उ किसिमं वसपोलं चाहिँ छगू ऋद्धि भारती हारं वसपोलइत महाकाश्यप भन्तेत स्वागत याना बिज्याःगु जुयाच्वन। अले व हे रश्मियु कारणं यानाः हे महाकाश्यप भन्ते नं खास अन्दाजं थन वंसा नापलाइ धइगु किसिमं बिज्याःम्ह खः। तर वसपोल भगवान बुद्धं उ किसिमं रश्मि क्यनाः स्वागत याः बिज्याःगु कारणं यानाः अःपुक्क वसपोल भगवान बुद्धइत नापलात। नापलाःबलय् तापाकंनिसें ल्हाः बिन्ति यानाः क्वछुनाः म्हइत क्वछुकाः ल्हाः बिन्ति यानाः सम्मा सम्बुद्धो भगवान शास्ता, थौं तिनि जिगु धात्थें धन्य छःपिं गुरु नापलात धकाः दुनुगलंनिसें श्रद्धायु स्वां वय्काः, ल्वहंतय् कियातःगु थें न्याःगु श्रद्धायु स्वां वय्काः वसपोलं स्वचा चाःहिलाः वसपोलइत पञ्चाङ्ग वन्दन याना बिज्यात। भगवान बुद्ध भविष्य तक महाकाश्यप भन्तेयु जीवनयु भविष्य बुद्ध शासनय् छु याइमले, छु याये फुमले, गज्याःगु गुण दुमले, गुलि कल्प न्ह्यःनिसें पारमी पुरे याना वःम्ह खः ले, जिगु गु किसिमं थ्व श्रावक जुइम्ह खः ले धइगु वसपोलं ज्ञानं हे फुक्कं खंका बिज्याःगु जुयाच्वन। अले साधु साधु, जिगु पुत्ररत्न थौं नापलात धकाः तसकं हे वसपोल नं प्रसन्न जुया बिज्यात। अन वसपोल बिस्तारं निम्हं नाप नापं बिज्यानाः हानं छगू सिमा क्वय् थ्यंकाः वसपोल गुलिं त्यानुम्ह थें च्वंक भगवान बुद्ध छकः आरामं फ्यतुइ माल धकाः फ्यतुइत ठ्याक्क सिमाया तलय् छुं नं आसन मदुथाय् फ्यतुइ त्यना बिज्यात। फ्यतुइत सना बिज्याःबलय् झी महाकाश्यप भन्ते नं भगवान शास्ता, छःपिन्त बँय् फ्यतुके मज्यू, जिं थ्व न्यया वयातःगु चीवरयु गाचा लायाबी धकाः अथवा चाहिँ वसपोलया निबः चीवर नं दुजुइमाःगु उके उल्लेख जुयाच्वंगु अनुसार व हे लाया बिज्यात। लाया बिज्याये धुंकाः वसपोल फ्यतुना बिज्यात। फ्यतुना बिज्यानाः वसपोलं चाहिँ मला सुख दुःखयु ज्ञानयु सम्बन्धी भचा छलफल याना बिज्यात। अले वसपोलं चाहिँ फ्यतुना बिज्याःगु कारण दु जुयाच्वन। ठ्याक्क यानाः स्वया बिज्यात, थ्व चीवर ला गपाय्सकं नाइसं छं न्यया वःगु। ब्वना बिज्याःगु यक्व हे नाइसं का। जिके च्वंगु चीवर तसकं हे मेगु किसिमं छार उपन भचा दु। थ्व छंगु यक्व हे नाइसे हलुक्क जू खनी काश्यप धकाः धया बिज्यात। अले महाकाश्यप भन्ते नं आः तक वसपोल अरहन्त जुयाः बिमज्याःनिगु जुयाः वसपोलं मस्यू। अय्सा वसपोलइत यल जुइमाः थ्व चीवर। भगवान शास्ता, छःपिन्त यःसा थ्व चीवर जिं दान याये। थ्व चीवर दान याये धकाः धया बिज्याःबलय् अय्सा छं चीवर जिं पुनातःगु पुने फु ला? जिं गज्याःगु भ्वाथःगु चीवर पुनातःगु थ्व। एकदमै भ्वाथः, स्वयेबलय् गय् च्वं खं। छं पुने फु ला धकाः भगवान बुद्धं न्यना बिज्यात। भगवान शास्ता, जिं पुने। अले तिनि वसपोलं दुनेया खँ कना बिज्यात। झीसं थें सिद्ध वसपोलं धया बिज्याइ मखु, ज्ञानया चाःहिकाः हे धया बिज्याइ खः। थ्व चीवर बुद्धं पुना बिज्याइ चीवर पुनेत थ्व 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 आचरण यायेमाःगु नियमत दु काश्यप धकाः वसपोलं धुतांगरया सम्बन्धी स्वंगू प्रकारं अथवा 13 वटा धुतांगर मध्ये वसपोलं चाहिँ उकिया सम्बन्धी थ्व पुने योग्यम्ह व्यक्ति जुइ थथे धकाः कना बिज्यात। झी थुकिया व्याख्या यानाच्वने मखु। छाय् धाःसा झीत चाहिँ थ्व सार अंश कथं चाहिँ अन्त्यय् भगवान बुद्ध परिनिर्वाण जुया बिज्यानाः परिनिर्वाण जुइ धुंकाः तक वसपोल महाकाश्यप भन्तेया योगदानया गुण वर्णन यायेमाःगु जुयाः ताहाकः व्याख्या याये मखु। अनं वसपोल भगवान बुद्धं अय्सा थ्व थ्व झी आचरण यायेमाःगु विनय दु, नियमय् च्वनेमाः, धुतांगर धारयु थथे यानाः नियमय् च्वनेमाः धकाः मध्ये, 13 वटा मध्ये स्वंगूया किसिम, हला। जस्तै जंगलय् गुफाय् च्वना बिज्याःपति। भिक्षाटनं जक हे वसपोल जलपान भोजन भ्वपुया बिज्याःगु। अनं लिपा स्वंगू चीवर बिना मेगु छुं नं थःके जिगु धइगु तया बिज्याःपति नियम मरु। धुतांग धइगु थरी थरी मध्ये थ्व फ्वन बिज्याःगु। उकिं ज्यू, हस् भगवान शास्ता, जिं छःपिन्सं बिया बिज्याःगु ज्ञानयात शिरोपन यानाः स्वागत यानाः जिं स्वीकार याये धकाः व चीवर चयन यानाः चीवर चाहिँ वसपोलं फ्वना बिज्यात। अनं लिपा राजगृह विहारय् थ्यने धुंकाः लिपा वसपोलं हानं क्रमशः धर्मदेशना याना बिज्याःगु जुयाच्वन। झी महाकाश्यप भन्तेयात ला जन्म जन्मया कुस दु कारणं यानाः शील समाधि प्रज्ञांसें कयाः थ्व गुलि नं खः वसपोलं कना बिज्यानातःगु धर्मत। धइगु हे प्यंगू सत्य नं धर्म हे खः, च्यागू मार्ग नं धर्म हे खः, सप्त बोझंगया पक्ष नं धर्म हे खः, पटिच्च समुपादय् नं धर्म हे खः। विशुद्धि मार्ग स्वल धाःसा मला झीसं चाहिँ ग्रन्थ अध्ययन याना यंकेबलय् धर्म धाःगु छु धइगु, थ्व फुक्कं वसपोलं क्रमशः कना बिज्यानाः ध्यानया विषय तक वसपोलं मुक्त जुइगु, अरहन्त जुइगु तक वसपोलं कना बिज्याःबलय् हप्तै भित्रय् वसपोल महाकाश्यप भन्ते वसपोल चाहिँ अरहन्त ज्ञान तक बोध याना बिज्यात। अनं लिपा वसपोल महाकाश्यप भन्ते व भगवान बुद्ध निम्ह थुलि मिले जुयाः थ्व बुद्ध शासनय् मिले चले जुयाः ज्या याना बिज्यानातःगु दु ला। जस्तै, न्ह्याथाय् नं न्ह्यागुं सल्लाह याये माःसां नं वसपोलं जस्तै, वसपोल भगवान बुद्धया अग्र श्रावकपिं सारिपुत्र भन्ते, मौद्गल्यायन भन्ते थें तुं हे वसपोल महाकाश्यप भन्ते, आनन्द भन्ते थः लिक्कं बुद्ध शासन बचय् यायेगु लागि यक्व खलबल याना बिज्यानातःगु यक्व हे ग्रन्थय् तसकं महत्त्वपूर्ण अन पोइन्ट यक्व दु ला मध्ये। अले झी न्ह्यागुं वसपोल भगवान बुद्धं महाकाश्यप भन्तेयात धयाबिज्याइबलय् वसपोलं न्ह्यागुं हे ज्यू, हस् भन्ते, जिं शिरोपन यानाः थ्व बुद्ध शासनय् गय् यानाः बचय् याये धइगु किसिमं वसपोलं चाहिँ स्वीकार याना बिज्याःगु जुयाच्वन। का वसपोलयाके गुण अनन्त दु किसिमं हे। अले अनं लिपा महाकाश्यप भन्ते जस्तै, भिक्षाटनं हे बिज्याइबलय् जस्तै भगवान बुद्धयाके गुलि नं खः मनूतय् उपासक उपासिकापिनि भगवान बुद्धया प्रति श्रद्धा दु खः, अथे झी महाकाश्यप भन्तेया प्रति नं यक्व हे श्रद्धा दु ला, प्रसन्नता यक्व दु। उकिं वसपोलं थुलि जनतायात प्रसन्नतावं अष्ट समापत्ति ध्यान च्वनाः, वसपोल ध्यानय् जक लगे जुयाः बिज्याइम्ह जुल। च्वनाः वसपोलं चाहिँ यक्व यक्व हे मनूतय्त उपकार यानाः थ्व नरकय् जन्म काःवनी अकुशलया सम्बन्धी, स्वर्गय् जन्म काःवनी अकुशलया सम्बन्धी, अनं लिपा वसपोल अष्ट समापत्ति ध्यानय् च्वना बिज्याइबलय् वसपोलया प्रति मन प्रसन्न यानाः पुण्यं खेत्तं अनुत्तरं पुण्य रूपी पिनगु पुसाया कारणं देवलोकय् जन्म काःवंपिं उपासक उपासिकापिं नं यक्व हे दु धइगु उल्लेख जुयाच्वंगु दु ला। अनं लिपा वसपोल भगवान बुद्ध व झी महाकाश्यप भन्तेया सम्बन्धित कथं भगवान बुद्धं प्रशंसा याना बिज्याःगु दु ला। न्हाचः तिनि संयुक्त निकायय् सन्तुष्ट सूत्र धइथें तुं व स्वयाः नं अप्वः थ्व महाकाश्यप भन्तेया विषय व्याख्या चाहिँ महाकाश्यप भन्तेया जीवनया कहानी दुगु किताबय् उल्लेख जुयाच्वंगु दु। जस्तै भगवान बुद्धं छकः भन्तेपिं दक्वसित नं बिज्याकाः भिक्षुपिं छकः झी सकसिनं सोचे याये बहःजू नि, महाकाश्यप धइम्ह चानचुनिम्ह पति मखु। झीसं संगत यानाः ज्ञान यक्व सय्‌का काये बहःजूम्ह खः। जस्तै भगवान बुद्ध थें तुं हे, भगवान बुद्ध स्वयं जि थें हे धकाः वसपोलं धयाबिज्याःगु खः ला। दिव्य चक्षु ज्ञान, अनं लिपा परचित्त ज्ञान, मेपिनिगु चित्तया सम्बन्धी थू ज्ञान, अनं च्युतिपाद, थनं सिनाः गन जन्म काः वनाच्वंगु ज्ञान, हानं दिव्य श्रोत, दिव्य चक्षु थें तुं थीथी कथं गुलि नं भगवान बुद्धं जिं थुइका तइगु ज्ञानत खः, व फुक्क महाकाश्यप भन्तेके नं व बोध जुयाच्वंगु दु, व ज्ञान प्राप्त जुयाच्वंगु दु। व थें तुं प्रथम ध्यानंनिसें चतुर्थ ध्यान तक च्वनाः याये मफु, स्वये मफु धइगु छुं हे मदय्‌क थज्याःगु किसिमं गुण वर्ण दुम्ह खः महाकाश्यप भिक्षुपिं धकाः वसपोलं यक्व हे वर्णन याना बिज्याःगु मध्ये, हला। थन वसपोल श्रावस्ती च्वना बिज्याःबलय्, हला, भगवान बुद्ध नं ध्यानय् सुंक च्वना बिज्यानाच्वन। अले जिगु पुत्र रत्न महाकाश्यप छु यानाच्वन जुइ ले धकाः वसपोलं चाहिँ ठ्याक्क ध्यानं स्वया बिज्याःगु। सुनां ले? भगवान बुद्धं हला। छिकपिन्त न्ह्यः मवः मखु ला? न्ह्यः मवः नि ला? गुरुमां नं यक्वलं धर्म देशना याना बिज्याःगु थें च्वनी ला। आः थन थाय्‌के छकू पोइन्ट नि धइछ्वये। अले वसपोल भगवान बुद्धं स्वया बिज्याःगु ध्यानं सुइत ले? जिगु पुत्र रत्न महाकाश्यप छु यानाच्वन ले? ध्यान च्वनाच्वन। ध्यान ले ध्यान छु किसिमं ध्यान यानाच्वंगु ले धकाः स्वया बिज्याःबलय् जस्तै थ्व संसारय् गुलि नं प्राणीपिं दु, जीवजन्तुंनिसें कयाः गुलि नं प्राणीपिं दु। इपिं प्राणीपिं चाहिँ जन्म जुल, सिनाः गन जन्म काः वन। जन्म जुल, हानं सिनाः गन जन्म काः वन। हे उत्पत्ति च्युति जुयाच्वंगु विषय वसपोलं जीवजन्तुपिं ई पतंगतय् विषय चाहिँ फुक्कं स्पष्टं सुंक ध्यानं स्वया बिज्यानाच्वंगु जुयाच्वन। भगवान बुद्धं धया बिज्यात, महाकाश्यप, थ्व बुद्धया ज्या खः। थ्व अन्त मरु थ्व जीवजन्तु ई पतंग प्राणीपिं गुलि जन्म जुल, गुलि अन्त जुल धइगु उकिया विषय सोचे याये नं साध्य जुइ मखु, सोचे याये मते धकाः धया बिज्याःगु खः ला। उकिं भगवान बुद्धं बोध याना बिज्याःगु ज्ञानत वसपोलयाके नं थ्व थ्व गुण दु धकाः प्रत्यक्ष वसपोलं भन्तेपिन्त चाहिँ कना बिज्याःगु खः ला। उकिं उ किसिमं वसपोलया जीवन लास्टय् भगवान बुद्ध प्रशंसा याना बिज्याः थें तुं सन्तुष्ट सूत्रय् झीसं उके छकूचा थुइके। सन्तुष्ट सूत्रय् छु वर्णन याःगु ले धायेबलय् नयेगु नि आहारया सम्बन्धी भोजन नयेबलय् न्ह्यागु दान वःसां सन्तुष्ट जुयाः भपीम्ह खः। न्ह्यागु पुन्यु चीवर दान वःसां न्ह्यागु दःसां ठीक जू। थ्व ज्यू व मज्यू वसपोलयाके अज्याःगु गुण मरु। अनं लिपा वासः माःसा, हला, अथवा च्वनेगु बासया सम्बन्धी थ्व प्यंगू प्रत्यय झीत मायेत माःगुपति न्ह्याथे न्ह्यागु हे जूसां वसपोल सन्तुष्ट जुयाः मायेसा भिक्षुपिं। अय्‌जुयाः थज्याः थज्याः गुण सम्पन्नम्ह थ्व महाकाश्यप। उकिं भिक्षुपिन्सं नं अथवा वसपोलं अन उ इलय् भन्तेपिन्त धया बिज्याःसां आः फुक्कं थ्व ज्ञान झीगु लागि खः। उकिं थथे गुण दुम्ह जुयाः हे जिं थौं थथे कनाच्वना, झीत नं थ्व आदर्श काये बहःजू धकाः वसपोल भगवान बुद्धं धया बिज्याःगु खः। आः सन्तुष्ट जुइगु सम्बन्धी, हला, झीसं चाहिँ न्ह्यागुं थ्व संसारय् अप्वः यानाः न्हाचः झी श्रद्धेय प्रियरत्न भन्ते नं ध्यानया सम्बन्धी गुरुमां नं अनुभव नं थुके कना बिज्याइ ला धकाः धया बिज्याःगु नि जक खः हला। झी स्वयाः ध्यान च्वना बिज्याःपिं नकतिनि व महाकाश्यप भन्तेपिं, व थें तुं बुद्धकालीन श्रावकपिनिगु विषय स्वया यंकल धाःसा झीपिं ध्यान च्वनागु ला छुं नं हे मखन थें च्वं ला। तर अय्‌सां नं झीसं नं वसपोलपिनिगु आदर्श कयाः झीपिं नं दुःखं मुक्त जुइ यःपिं जुयाः हे बाखं न्यनाच्वना, कनाच्वना, ध्यान च्वनाच्वना ला। उकिं सन्तुष्टि च कतञ्ञुता, मला, सन्तुष्ट जुइगु नं छगू तःधंगु मंगल खः धकाः नं धयातःगु दु, झीसं स्यू ला। उकिं थ्व ध्यान च्वनीबलय् सन्तुष्ट जुइ फइगु जुयाच्वन हला। आः जस्तै झीसं अप्वः यानाः झीगु जीवनय् न्ह्याथाय् नं समस्या जुइगु गन थाय् ले धकाः झीसं सोचे यायेबलय्, हला, गन थाय् ले धायेबलय् यः मयः दुगु कारणं यानाः। यः धाःगु हे राग खः, मयः धाःगु हे द्वेष खः ला। थ्व यः मयः निगूयात झीत भुले याइम्ह सु ले धायेबलय् मोह खः। मला, मोह धाःम्ह हे खने मदय्‌कीम्ह अथवा व मोहं यानाः झीसं थ्व ज्यू व मज्यू धइगु हे छुटे याये फइ मखु प्रज्ञा। अज्याःगुयात हे मोह धाइ। अय्‌जुयाः मिखां स्वयेबलय् नं यः मयः, न्हाय्पं, न्हासं, म्हुतुं आहार, पुन्यु स्पष्ट यायेगु शरीर, व न्यागू इन्द्रियत नं झीसं छु ले यः मयः दुगु कारणं यानाः हे थौं तृष्णा बढय् जुयाच्वं। तृष्णा गन दु ले धायेबलय् चित्तय् खः धइगु झीसं वाःचाय्के फया वइ जुयाच्वन। अय्जुयाः सन्तुष्ट जुइ मफुगु कारण धाःगु हे राग आसक्त जुइ स्वभाव, द्वेष खिन्न तं वइ स्वभाव। उकियात हे म्हसीके मफु धइगु हे मोह नापं नापं वनाच्वंगु कारणं यानाः खः। उकिं गय् यानाः म्हसीकेगु ला झीसं? उकिं म्हसीकेगु लागि हे, झीगु जीवन सुधार यायेगु लागि हे झीसं गुलि नं पञ्चशीलयात आचरण यायेमाः धकाः सय्काच्वना। अथें तुं न्हाचः बुद्ध पुजा याना झीसं, मला, बुद्ध पुजा यानाबलय् नं वसपोल भगवान बुद्धं आमिष पुजायात अप्वः च्वयाः प्रतिपदि पुजायात अप्वः वसपोलं चाहिँ झीत थाय् बिया बिज्याःगु दु का। उकिं झीसं थुकियात पञ्च इन्द्रियत संयमित यायेगु हे छु ले धकाः वसपोलं ध्यानया सम्बन्धी शील आचरण यायेगु, झी सभ्यता शिक्षित जूपिं जुइगु लागि थ्व सुत्तमय ज्ञानं झीत ग्वाहालि जू वइ। बाखं न्यना। अले तिनि ए खः का सा, थौं फलानाम्ह भन्ते नं बाखं कना बिज्याः, फलानाम्ह गुरुमां नं बाखं कना बिज्याः, गबय्सकं बांलाः ले। बांलाः धाःगु छु ले धकाः हानं अन छकः मनन याये ज्यू। मला, थौं धर्मदेशना न्यनाः झीत गुलि फाइदा जुल ले थ्व जीवनय् सुधार यायेगु लागि। जस्तै चिन्तनमय, अन सुत्तमय ज्ञानं चिन्तन यायेगु। जस्तै छ उपमाया रूपय् धायेबलय् सा द्वहंतय् बुँइ वनाः घाँय् नये धुंकाः गुलि नं नःगु फुक्कं ला झी थें प्वाथय् छकलं ला छ्वइ मखु नि मला। अथवा छ्वःसां नं ग्वथालय् वने धुंकाः न्ह्यतु न्ह्ययाः हानं ल्ह्वयाः न्ह्ययाः ल्ह्वयाः न्ह्ययाः यानाः तछि यंकं थें न्ह्यः मवतले आहारय् व्यस्त जुयाच्वनी। नचुक न्ह्ययाः तिनि नइ। अथे थें तुं हे चिन्तनमय ज्ञान धाःगु हे झीसं नं थ्व बाखं न्यनागु एकदम मनन यानाः चाहिँ सोचे यानाः मनन यानाः आदर्श काये बहःजू। गुबलय् तक चिन्तन याये बानी दइ मखु, गुबलय् तक थ्व जिं सय् सय्‌के थुये थुइके धाःगु बानी दइ मखु, उबलय् तक झीसं बांलाक थुइके फइ मखु। अले भावनामय ज्ञानं वनेत झीत थाकुइ। उकिं थ्व पञ्च इन्द्रियत संयमित यायेगु हे गनं ले धायेबलय् जब तक झीके ध्यान च्वनेगु भावनामय ज्ञान अथवा शील समाधि धाःगु एकचित्त एकाग्रतां हे थ्व मनयात म्हसीके फइ जुयाच्वन। जि धाःम्ह सु ले धइगु, अले रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान धाःगु थ्व पञ्चस्कन्धया पुचः मध्ये प्यंगू पुचः नं जि धाःम्ह बने जुयाच्वन, अथवा शरीर बने जुयाच्वन, नाम धाःगु चित्त खः। मला, थ्व सुथय् जुयावइ। अले थ्व प्यंगू पुचः नं बने जुयाच्वंगु थ्व शरीर, मला, ओहो, जि धइम्ह ला गथे ले थ्व? धइगु थ्व ध्यान च्वनीबलय् जस्तै श्वास प्रश्वास आनापान स्मृति ध्यानयात एकचित्त एकाग्रता यायां वनीबलय् थुलि थुलि झीत आनन्द वइ धयां साध्य मदु। अझ शील समाधि सेकेन्ड दोस्रो त्वाथः, मला, उकिं समाधि झीसं चाहिँ अभ्यास अनिवार्य याःसा एकदमै बांलाः। धात्थें मुक्त जुइगु खःसा, मुक्त जुइ न्ह्यः सुखमय जीवन बिते यायेगु खःसा, थ्व समाधि अथवा ध्यान मदय्कं हे मगाः धयागु चाहिँ गुरुमांया नं यक्व अनुभवय्, अनुसन्धान, परीक्षण, निरीक्षणय् न्ह्यब्वनाच्वनागुलिं यक्व हे झीत थज्याःगु अमूल्य जीवनय् वसपोलं ताय्‌सकं कना बिज्यानातःगु दु। छाय् जक झी मिखा तिसिनाः फ्यतुइ मफु, छाय् जक ब्वाँय् ब्वाँय् जुयाः लिमलाः, हला? न्ह्याबलें लिमलाः, मिखाया कारणं लिमलाः, न्हाय्पंया कारणं लिमलाः, म्हुतुया कारणं लिमलाः, न्हाय्‌या कारणं लिमलाः, शरीरया कारणं लिमलाः। जिगु जि धकाः झीपिं थ्व भ्रमरय् थुलि फासं ब्वाँय् वनाच्वन कि, थुलि फासं ब्वाँय् वनाच्वन। अन धात्थें महत्त्वपूर्ण छु ले बुद्ध धाइम्हस्यां कना बिज्याःगु, अन थाय् तिनि सी जुयाच्वन। अय्‌जुयाः गुलि तक एकचित्त एकाग्रता यायेगु झीके बानी दयावइ, समाधि धाःगु एकचित्त एकाग्रता जुइ, ध्यान च्वनेगु बानी दत कि आनापान स्मृति ध्यानं हे थ्व मनयात एकदम संयमित यानाः कन्ट्रोल याये फइ जुयाच्वनी। झी सकसियां नं स्यू हे खँ खः। अय्‌सां नं वसपोल भन्ते नं धयाबिज्याःगु छकूचा दुथ्याके त्यनागु खः ला। उकिं गुलि तक झीसं फइ हे मफु धयां गुरुमां छु याये भन्ते, ध्यान गुरु, जिपिं ला मन जक पिहां वनाः हैरान का, गुबलें तुति स्याः, गुबलें छु स्याः, गुबलें छु स्याः, छु याये धयागु नं झीत जुइ फु। थ्व शरीरया स्वभाव हे व खः नि। तर झी शरीरयात चित्तं च्यः यानाच्वन, कन्ट्रोल यानाच्वन। चित्तं शरीर, थः चित्तयात बसय् मरुनि शरीरं छु याइ ले, चित्तं धाःधाः जक यानाच्वन। तर चित्तयात झीसं धाःथें तयेमाल नि, हला। अय्‌जुयाः थ्व न्हिथु इलय् मन थें एकाग्र एकचित्त यानाच्वनेमाः धकाः झीसं टक्क जस्तै चा द्वहं लहिनातःपिन्सं बहनी ग्वथालय् तये यंकीबलय् क्वातुक खिपतं चिनाः इमित बसय् तःथें तुं झीसं नं थ्व आनापान स्मृति ध्यानं हे माःथाय् तक टक्क कन्ट्रोल यंके फु। न्यासि वनाच्वंसा न्यासि वनाच्वन, नयाच्वंसा नयाच्वन, द्यनेत्यंसा द्यनेत्यन, ज्या यानाच्वंसा ज्या यानाच्वन, खँ ल्हानाच्वंसा खँ ल्हानाच्वन, थ्व फुक्कं याये फइ जुयाच्वन। छु याये ल्वःमन धाःगु हे होश मदयाः खः। छु याये बिरामी जुल धाःगु मनं थ्व ध्यान मगाःगुलिं अप्वः झीपिं बिरामी जुइ स्वभाव नं खः। जस्तै छगू अनुभवया उपमाया रूपय् झी ध्यान लं शिविरंनिसें झिन्हु शिविरय् ध्यान च्वना वयेबलय् म्ह धइगु शरीर फय् थें स्वयाःम्हय्‌सिनं आनन्दै आनन्द, आनन्दै आनन्द। गन काः वनी अजः आनन्द का। जब झीपिं ध्यान शिविरं लिहां वयाः छुं महिना लिपा, 4-5 महिना, 6 महिना भित्रय् थ्व शरीरया झीसं परीक्षण याये बहःजू। मला स्वयेबलय् लिपा झ्यातुया वइ, अले तुति स्याना वइ, छ्यं स्याना वइ, दिक्क थें जुइ, दिक्क ला जुइ कम हे जुइ, ध्यान बल्लाःलिसे दिक्क जुइ कम जुइ। मधुर आनन्द ज्याखँ न्ह्यागुं याना यंके। सत्ययात सत्य खनी, असत्ययात असत्य खनी, हेरायात हेरा धकाः, चायात चा धकाः खंकेगु स्वभाव, प्रज्ञामय ज्ञान तेजीले जुया वइ। तर शरीर झ्यातुइगु कारण छाय् ले धायेबलय् झीसं शरीरयात मज्यू अन्त लानाच्वनी, न्हाय्‌पनं, मिखां, म्हुतुं, न्हासं म्वाः मरु भव संसारय् छुं छुं झीत नं क्लेशं हानं किना वइ। जस्तै झीसं वसः न्ह्याक्व यचुक ह्यूसां नं वसः छु जुइ ले? हानं हाकुया वइ। छाय् हि माःगु ले? हाकू नि का। अय्‌नं तुं छकःचा शिविरय् च्वनेमात्रं, निकःचा च्वनेमात्रं टाइम टाइमय् झीसं थ्व चित्तयात सफा याये ज्या याये फत धाःसा एकदमै आनन्दमय जीवन। धाःचा ल्वःमन, दुरु दाय्‌कूसा बिस्युं वन। मखु ला, अनं लिपा चस्मा मिखाय् तयाः चस्मा माः जुइ बानी, अथे मखु ला। खाना ज्वरय् याःसा चि निकः लाइ, जा थूसा जा ना, न्यासि वंसा ग्वतु, खँ ल्हाःसा मेपिन्त छु छु जुइ फु, ल्वापु ख्यापु बढे जुइ फु, हरेकं जुयाच्वंगु छु ले धायेबलय् स्मृति कम जुया, होश कम जुया, मखुसा धात्थें ल्वःमंगु जुइ मखु। ला? जस्तै गुरुमांयात न्हापा ध्यानय् यक्व लगे मजुइबलय् आः चाहिँ ल्वःमनीगु स्वभाव यक्व कम का। ल्वःमनीगु स्वभाव हे मरु, छुं छुं भतिचा आः गन च्वनाच्वन, आः छु यानाच्वन, उलि जक हे चाय्‌केगु वर्तमानय्। भगवान बुद्धं धयाबिज्यात। न्हापायागु नं लिपायागु नं मखु आः। थ्व स्थिति झीपिं च्वनाच्वनागु छु ले धइगु। वर्तमानय् म्वायेसे की धाःगु। अथे यानाः म्वायेबलय् छु नयाच्वनागु ले, नयेगु छु छु नये यग्यु खः, जिके छु रोग दु ले, वेट गुलि दु ले, गुलि वेट दस ठीक जू ले, जिगु वर्ष गुलि ले धइगु व नं झीसं सीके फइ जुया। अले बिरामी काचाक्क जुइ मखु। न्ह्यागु समाजय् नं ख्वाःपिं फया वइ। अनं ल्वापु ख्यापु कम जुइ। दक्वं मनया साइकोलोजी कथं झीसं व्यवहारय्, समाजय्, परिवारय्, स्थानय् वा विहारय् झीसं हरेकं वाःचाय्‌काः एकदम छगू छगू छुट्याइ यानाः ज्याखँयात याना यंके फइ जुयाच्वन। अले सुखमय जीवन जुइ मखु ला? जुइ नि। म्वाये सय्‌क तिनि, म्वाये सःसा तिनि झीत लिपायागु ला दये दु नि। म्वाये सःसा सी सइ धाःगु न्यनातयागु दु। सी सल ला बांलाःथाय् जन्म काः। बांलाःथाय् जन्म काःगु ज्या यानाच्वनागु आः खः। अय्‌जुया तसकं हे झी परिवार गिरस्तीपिन्त झन गय् महत्त्वपूर्ण, मदय्‌के मगाः। अले मचाखाचा गय् यानाः हुर्के यायेगु लय्, श्रीमान श्रीमती बिचय् गय् यानाच्वनेगु लय्, पारिवारिकय् समाजय् गय् यानाच्वनेगु धइगु थुकिं झीत यक्व ज्ञान बी। अले आनन्दं याउँक सह यायेगु क्षमता, तटस्थ धाःगु हे सह यायेगु खः, समता धाःगु हे सह यायेगु खः। जि धाःम्हय्‌सियां यानाः दुःख जुयाच्वंगु खः। जि धकाः ज्वनाच्वनागुलिं मि पुनाच्वंगु खः। मि पु धाःगु हे मिया स्वभाव हे पुइपतिं का। अथे मखु ला? हनि ला, मिया स्वभाव हे पुइगु खः। अले जि धकाः ज्वंके पुत। आः थौं कोरोना भाइरसं गुलि मनूत परलोक जुयाच्वंगु दु। झी परिवारय् सुं छम्ह व्यक्ति परलोक मजूतले मि पुइ मखु झीत। जब झी परिवारय् सुं नाताकुता परलोक जुइ, छु यायेगु का, ओहो, सासः हे लाये थाकु, गय् जक मन अथे नुगः ख्वः, फलानाम्ह जिमि मन्त धयां जि धाःगु ज्वनु का। जिमि मस्तय्‌त थथे जुल धयां, जिमि श्रीमानतय्‌त थथे जुल धयां। थथे परित्राण पाठ याः वन। इपिन्त न्ह्यः वइ धकाः का नि, न्ह्यः मवः मखु ला। थन हे लिक्क आसपासय् गामय् परित्राण पाठ याः वन। निम्हति पुइ चखुं बगु थें च्वनाच्वंपिं सदाबार न्ह्याबलें म्वाये दइ नापं वने दइ धकाः मतिइ वःगु जुइमाः। अचानकं छुं म्वाःम्ह वर्ष दनिबलय् श्रीमान परलोक जुल। परलोक जूबलय् परित्राण पाठ यायेत गुरुमां थ्यने धुंकल, श्रीमतीम्ह ख्वयाः निम्हय्‌सियां ज्वनेमाः। यः गुरुमां, थथे जुल, आः छु याये? आः छु याये ला? छु याये? वनाः छु याये धुंम्हय्‌सित खर्नी कयाः हये ला? मनय् वःगु का नि, गुरुमां नं न्वंमवन। अले मनय् गुरुमांयात वल, ओहो, म्वाये मसः, मित ज्वन फुत का। व म्वाये मालाः विवाह यानागु का, न्ह्याबलें व हे श्रीमान श्रीमती दइगु खः ला मखु। अले अनित्य हिं तमा झीपिं नं वनेमानि नि, झीत लँ क्यनाः थकू का, झी नं सीमानि धकाः थुइक 1 घण्टा बाखं कना वया। अय्‌जुयाः झी घर गृहस्थी च्वनादीपिं उपासक उपासिकापिन्सं विशेषं झी त्यागीपिन्सं नं खः। निम्हं नापं गुबलें वने दइ मखु, वइबलय् नं याकःचा, वनेबलय् नं याकःचा, पासापिं हे धाःगु, थ्व हे दान यानाच्वनु, शील पालन यानाच्वनु, बुद्ध पुजा यानाच्वनु, बाखं न्यनाच्वनु, थ्व हे खः। कल्याण मित्र पासा नापं वइम्ह थ्व हे छम्ह जक हे खः। पाप मयः, खिउँसे ग्वारा झीत मयः। वं खिउँथाय् नरकय् यंकी। अय्‌जुयाः हे मयः धकाः झी नं सकलें जुमय् जोइन जुयाः थौं निरन्तर न्हिं न्हिं पुण्य सञ्चय यानाच्वना। अय्‌जुयाः ध्यानया प्रत्यक्ष थ्व हे खः कि झी महाकाश्यप भन्तेया जीवनय् ब्वनेबलय् ओहो, ब्वंब्वं हे मिखां ख्वबि वः। धन्य धन्य संघपिं, धन्य धन्य छलपोलपिं भगवान शास्ता धकाः ला। उकिं झीगु जीवनय् धात्थें सुखमय जीवन यायेगु खः धइगु जूसा म्वायेत मदय्‌क मगाःगु वासः हे छु ले धायेबलय् सुत्तमय ज्ञान न्यनेगु, चिन्तन मनन याये सय्‌केगु, शील समाधि पलाः तयेमाः। समाधि मदय्‌कं प्रज्ञा गुबलें नं जागे जुइ मखु। गुबलें नं जागे जुइ मखु। प्रज्ञा धाःगु हे जि धाःगु मिथ्या दृष्टिया मदय्‌के मानिगु। जि धाःम्ह थ्व वानावने मानि, चित्त हानं मेथाय् जन्म काःवनी। उकियात वाःचाय्‌केगु हे प्रज्ञा खः। अय्‌जुयाः गुलि गुलि समाधि एकचित्त एकाग्रता याये फइ, ध्यानयात अभ्यास याये फइ, निरन्तर क्षण प्रतिक्षण चाय्‌काः नःसां म्वायेगु लागि, कुंसां म्वायेगु लागि, च्वंसां म्वायेगु लागि। अय्‌सा झी म्वायेगु लागि माःगु छेँयात नं व्यवस्थित यायेगु। अति लोभय् मवनेगु, म्वाये ला माल, बुराबुरी जुइबलय् त माल, माल। अथें तुं झीत म्वानाच्वंतले धन सम्पत्ति नं माः, परिवार नं माः, तर चक्कु धइगु चिज तर्क तायेत जक खः नि। मला, चक्कुं गुलि ज्या वः, ग्यास च्याकाः मिं गुलि ज्या वः, तर मि ज्वने म्वाः नि झीसं। थें तुं हे भगवान बुद्धं उपमा बियाबिज्याः। उकिं चक्कुं धारं ज्वनाः चात कि ल्हातय् घाः जुइ। छु ज्वनाः चात कि गुलि ज्या वः। अथें तुं झी पारिवारिक समाजय् नं छगू कर्तव्य ड्युटी जक खः धकाः अज्याःगु किसिमं क्रियाशिलाप चाहिँ झीसं ज्याखँ न्ह्यब्वये फइबलय् झीगु जीवनय् तसकं आनन्दमय जीवन थ्व समाधिं हे प्राप्त जुइ खः धइगु छकूचा उपमाया रूपय् जक वसपोल भन्तें नं धयाबिज्याःगुलिं लुमंकाच्वना। उकिं महाकाश्यप भन्तेयु अन्त्य वसपोल धृतांगरधारी वसपोल भन्ते जूनि वसपोलं समाजइत यक्व सेवा याना बिज्याः थें भगवान बुद्ध छन्हु परिनिर्वाण जुइगु ई थ्ययावल। भगवान बुद्धं धया बिज्यात कि महाकाश्यप, छ नं वर्ष दये धुंकल, अयो पहाडय् थाहां बिज्याना, पहाडय् ध्यान च्वंवन्यु, पहाडय् गुफाय् च्वन्यु थाकु। आः थन हे श्रावस्ती च्वना बिज्याःसां ज्यू। उहुँ। द चाहिँ अन गुलि नं खः सिमा स्वांमा अथवा झंगः पंक्षीपिं फुक्कं नापं च्वनेबलय् आनन्द वः, वथे आनन्द वः, मेगु छुं नं मरु। अन हे ठीक जू। थ्व पहाड थाहां वन्यु धइगु झीत चाहिँ ध्यानं होश चाय्‌का वनीपिन्त व पहाड थाहां वन्यु थाकु मजू। थाकु मजू भगवान शास्ता धकाः वसपोल अन हे च्वना बिज्यात। जब भगवान बुद्ध परिनिर्वाण जुया बिज्यात 80 वर्षय्, अबलय् छुं दिं लिपा तिनि महाकाश्यप भन्तेत खबर वल। जि नं भगवान बुद्ध नापलाये धकाः 500 जना शिष्यपिं नाप वसपोल बिज्याःबलय् तिनि हे वसपोल भगवान बुद्ध परिनिर्वाण जुल धाःगु खबर सियाः तसकं सकलें शिष्यपिं नाप संवेदनी वसपोलयात नापलाः वनेमाल धकाः कुशीनगरय् बिज्याःगु इलय् छम्ह मध्ये सुभद्रा धाःम्ह भिक्षु, मला, अन वसपोल भिक्षु नं चाहिँ आः आनन्द जुल महाकाश्यप भन्ते। आः व याये ज्यू, थ्व याये मज्यू धाइम्ह सम्मा सम्बुद्ध भगवान बुद्ध मन्त धकाः थुकिसिमं चाहिँ बांमलाः वचन वाचन याःबलय् झी महाकाश्यप भन्ते तसकं हे मनय् खुल्ल मिन। ओहो, थ्व इलय् जिगु जिम्मेवारी खः, स्वचा यायेमाल, बुद्ध शासन बचय् यायेमाल धकाः थःम्हेस्यां नुगःयात धैर्य यानाः 500 जना शिष्यपिं ख्वयाच्वंगु दु, भगवान बुद्ध परिनिर्वाण जुल धइगु खबर न्यने मात्रं, तर फुक्कसितं सम्हालय् यानाः वसपोल कुशीनगरय् थ्यंकः बिज्यात। न्हय्न्हु दत, वसपोलयात दाह संस्कार यायेत फुक्कं व्यवस्थित यात। राज परम्परांनिसें मन्त्रीपिं जनतापिं फुक्क मिलय् जुयाः झीसं परिनिर्वाण सूत्रय् नं महाकाश्यप भन्ते जीवनी नं ब्वनीबलय् धात्थें ब्वने बहःजू भगवान बुद्धया परिनिर्वाणया सम्बन्धी। गुरुमां हे ब्वब्वं ब्वब्वं मिखां ख्वबि धरधर हाय्‌काः ब्वनाच्वन। झीगु लागि अनन्त गुणं युक्तम्ह वसपोल, झीगु लागि अनन्त 700 त्वःतः तक हे वसपोलं थुलि बिचाः याना बिज्यात, थुलि बिचाः याना बिज्यात ला। उकिं महाकाश्यप भन्ते थ्यंकः बिज्याःबलय् तिनि गुलि तरिकां मि तयाः थीथी कथं वसपोलयात दाह संस्कार यायेत मि तल, मच्याः। छु जू ले, गय् जू ले धइगु चाहिँ सल्लाह जुल। अले जब महाकाश्यप भन्ते बिज्यानाः वसपोल भगवान बुद्धया शरीरय् स्वचा चाःहिलाः वसपोलं चाहिँ भगवान शास्ता, छपिन्त थौं वन्दन याः वयाच्वना। छपिनिगु पलेस्वां थें जाःगु थ्व तुति शिरस जिगु चाहिँ छ्यनय् छकः छपिनिगु लाकाः वन्दन याये दःसा ज्यू धकाः अधिष्ठान याना बिज्यात महाकाश्यप भन्ते नं। तर वसपोल परिनिर्वाण जुया बिज्याये धुंकूगु खः। थ्व ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं धयाच्वना ला। उकिं वसपोलया कापः नं बेरय् याना, बेरय् याना, गुलि कापः बेरय् याना वसपोलयात तयातःगु दाह संस्कार यायेत तयातःगु थ्व शरीर देह भगवान बुद्धया, तर वसपोलया तुति बिस्तारं कापः नं बेरय् यानातःगु खः, बिस्तारं पिहां वयाः महाकाश्यप भन्तेया शिरसय् वन्दन यायेत फयाः कयाः वन्दन याना बिज्यात। भगवान शास्ता, थौं अन्तय् लास्टय् वन्दन याये खन धकाः हर्षया ख्वबि हाय्‌काः वन्दन याना बिज्यात। अनं लिपा वसपोल महाकाश्यप भन्ते प्रमुख न्यासम्ह भन्तेपिन्सं उकिसिमं वन्दन याना बिज्याये धुंकाः भगवान बुद्धया तुति अटोमेटिकं हे हानं गथे बेरय् यानातःगु कापतय् अथे अटोमेटिकं हे दुहां वन अथवा दुने स्वचना वन। उबलय् अन च्वंपिं राज परम्परा, राजापिं गुलि, मन्त्रीपिं गुलि सकलें अचकित जुल। हर्षया ख्वबि धन्य धन्य शाक्यमुनि गौतम बुद्ध धकाः एकदम हे मन संवेदनय् प्रसन्न थें जुल। व इलय् झी महाकाश्यप भन्ते नं स्वचा चाःहिलाः वन्दन याये धुनेवं अटोमेटिकं वसपोलया देह दाह संस्कार जुल, च्यात, म्ये च्यात। वया लिपा होला 7 लाख भिक्षुपिं हप्ता दिन तक वसपोल अन हे च्वना बिना 7 लाख भन्तेपिनि बिचय् झी महाकाश्यप भन्तें नं प्रार्थना याना बिज्यात कि, ओहो, थुलिमछि संघपिं हानं मुंकाः थ्व संघायन याये यग्यु पतिं थ्व इलय् मितिन च्वनेमाली। कारण छाय् ले धायेबलय् न्हाचः सुभद्रधाम भिक्षुं नं चाहिँ विनयत हे मल्वय्क थें न्ववानादिल। अय्‌जुया आः चाहिँ विनय व सूत्रयात झीसं संगायन, उखें थुखें लानाच्वंयात संगायन यानाः बचय् मयात धाःसा बुद्ध शासन निरन्तर थामय् याये थाकुइ धकाः उ इलय् वसपोल महाकाश्यप भन्तें नं हे वाचन याना बिज्यात कि प्रार्थना याना बिज्यात, झीसं याकनं हे संगायन याये दःसा ज्यू धकाः संगायन यायेगु लागि नं झी महाकाश्यप भन्तेया योगदान यक्व यक्व हे दु धइगु उल्लेख जुयाच्वंगु दु का। उकिं झीसं नं थुकिया विषय छुं अझ नं अप्वः व्याख्या कथं थुइके इच्छा दत धाःसा सर्दकथं परिनिर्वाण सूत्रय् महाकाश्यप भन्तेया जीवनय् छकः ब्वना ज्यूसां नं बांलाः। झन नं अप्वः झीसं ज्ञान थुइके दइ। 1 घण्टाया धर्मदेशनाय् झीसं फुक्कं थुइके फइगु जुइ मखु ला। उकिं मतिइ तयेनु झीसं चाहिँ महाकाश्यप भन्तें नं याना प्रमुखत्वय् झी आनन्द भन्ते अरहन्त जुया मबिज्यानि, महाकाश्यप भन्ते प्रमुखत्वय् न्ह्यब्वना सक्रिय जुया वसपोलं संगायन यायेगु लागि न्ह्यब्वना बिज्याःम्ह नं महाकाश्यप भन्ते खः। उबलय् वसपोलं सोचे याना बिज्यात कि अय्‌जुया जितः वसपोलं राजगृहनिसें स्वंगू स्वंगू गां पुलाः स्वागत याये बिज्यात। चीवर चयन यानाः धुतंगरया चीवर द अर्पण याना बिज्यात। कारण चाहिँ भविष्य बुद्ध शासन बचय् याइम्ह छम्ह श्रावक खः धकाः सोचे याना बिज्याःगु जुइ धइगु चाहिँ वसपोलं हानं छकः वसपोलयात भगवान बुद्धयात नमस्कार यानाः शिरोपन याना बिज्यात। ला उकिं मतिइ तयेनु झीसं महाकाश्यप भन्तेया जीवनया साथ साथै होला न्हाचः ब्वनु छु ले। सहस्सं पिचे गाथा अनत्थपदसंयुत्ता एकं अत्थपदं सेय्यो यं सुत्वा उपसम्मति। अर्थ मरु सलंसः ब्वन्यु स्वया, न्यन्यु स्वया, छलफल याये स्वया नं अर्थं युक्तगु छौ लाइन छौ जक जुइमा तसकं हे महत्त्वपूर्ण खः धकाः सहस्स वर्गय् यक्व धया बिज्यानातःगु दु। हला, वसपोलं कने बिज्यानातःगु दु। अथें तुं वसपोल भगवान बुद्धं उत्पत्ति विनाशयात सम्बन्धी धया बिज्यानातःगु दु। जस्तै महाकाश्यप भन्ते हे वसपोलया जीवनय् थय्‌क झीसं वाःचाय्‌काः स्वयां वसपोलं चाहिँ गुबलय् खः कि निगू चिच्चधंगु संवेदनय् खंकाः हे गृह त्याग याना बिज्यात। उकिं जन्म जन्मया पुसा दत कि झीपिं चाहिँ अथे याकनं याकनं ध्यान च्वनाः मुक्त जुइ धइगु झीगु मनय् वइ जुयाच्वन। अय्‌जुया वसपोल छु ले वीर्यवान, महाकाश्यप भन्तेया जीवनया सन्तुष्ट सूत्र अन्तर्गत झीगु जीवनय् आदर्श काये बहःजू छुं पोइन्ट छकू लुमंकाः क्वचाय्‌के। उकिं वसपोल एकदम मेहनती। गज्याःगु किसिमं मेहनत ले धायेबलय् सम्यक वीर्य, सप्त बोझंगय् मध्ये सम्यक वीर्य, सम्यक धाःगु हे सही किसिमं मेहनत यायेगु धाःगु। झीसं मेहनत यायेगु ला हरेकं यानाच्वनागु दु नि, तर व सही किसिमं मेहनत जुइ मखु। थुके वसपोलं मेहनत धया बिज्याःगु उत्पत्ति विनाशयात चाय्‌केगु मेहनत स्मृतिपूर्वक धाःगु। ए, जि बुरा जुलसा बुरी जुल। जि न्हापा 10 महिनाम्ह गयो बांलाःम्ह मचा जन्म जुइम्ह जि थौं गन थ्यने धुंकल। उत्पत्ति विनाश मखु ला, अनित्य जुयाच्वंगु मखु ला। व थें तुं जि धाःम्ह चेन्ज जुयाच्वन धायेबलय् समाज चेन्ज मजुइ ला, परिवार चेन्ज मजुइ ला? अले ध्यान च्वंच्वं सियावइ, ए, जिके थज्याःगु नुगःसां विकार संस्कारत उत्पत्ति दयावइ, मदयावइ, दयावइ, मदयावइ। थ्व फुक्कं अनुभव जुयावइ। फुक्कं अनुभव जुयावइ। क्षण प्रति क्षण न्ह्याबलें उदयव्यय जुयाच्वंगु दु। जब तक चित्त एकाग्रता जुइ मखु, उबलय् तक थुइके फइ मखु। जब ध्यानय् गहिरो वनी झीसं, जि धाःम्ह दुने जीर्ण जुयाः उत्पत्ति विनाश जुयाच्वंगु चायाच्वनी, अनुभव जुयाच्वनी। उकिं वसपोलं धयाबिज्याःगु छु ले धायेबलय् सम्यक वीर्य धाः उत्पत्ति विनाश अनित्य स्वभावयात बोध यायां वन्यु। नयेबलय्, त्वनेबलय्, खँ ल्हायेबलय्, जुइबलय् झी, जि धाःपिं फुक्कं खः अनित्य। कोरोना भाइरस वल, 72या भुइँचाल वल, हानं छु वल, हानं छु वल, फुक्कं अनित्य खः धइगु बोध याये। मला, व थें तुं सम्यक वीर्य, सम्यक वीर्य थें तुं हे छु ले वसपोल सन्तुष्ट जुइ सःम्ह न्ह्यागुलिं नं। हि सन्तुष्टि सदां सुखी, असन्तोषी सदां दुःखी धाःगु न्यनादी। अथे उकिं न्ह्यागुलिं नं म्वायेगु लागि सन्तुष्ट जुइ सय्केगु आदर्श कायेबहः। व थें तुं वसपोल मेगु छु ले धायेबलय् अल्पेक्षता धाःगु, अल्पेक्षता धाःगु न्ह्यागुं मात्रय् ठीक छु, सीमित का, चाःह्यः चाःह्यः मखु गाः धइगु किसिमं वसपोलया गुण अनन्त अप्रमाण दु, व्याख्या जुयाच्वंगु दु गुलि गुलि ला। उकिं झीसं छुं थन पोइन्ट जक लुमंकाः झी महाकाश्यप भन्तेया जीवनया, वसपोलं छम्ह तःधंम्ह महाजनया काय्‌मचा खः। जुजुं थौं महासंघय् नं भगवान बुद्ध अतिकं प्रसन्नता व्यक्त याना बिज्याःम्ह बुद्ध शासन तःगु थांयात बल्लाकाः थौं तक निरन्तर संघायनं उबलय् याना बिमज्यात धाःसा आः तक विनय अभिधर्म सूत्र धाःगु झीसं थज्याःगु किसिमं सय्केगु, सीकेगु मौका झीत चूलाइ मखु। समय नं यक्व हे वने धुंकल हला। उकिं मतिइ तयेनु, झीसं वसपोलपिनिगु गुणगान सय्काच्वनु धइगु हे थ्व झीगु जीवनय् नं छुं छुं सुधार यानाः झीपिं यंकेगु पतिं छगू मौका चूलानाच्वंगु। उकिं आयोजक शाक्य सिंह विहारय् वसपोल संघ भन्तेपिं वसपोलपिन्सं आयोजना यानाः हे थ्व धर्मदेशना, बुद्ध पुजा, ध्यान भावना, पुण्य कार्य न्ह्यब्वना बिमज्याःगु खःसा झी थुलिमछि उपासक उपासिकापिनि थज्याःगु ज्ञान सय्केगु पुण्य सञ्चय याये मौका चूलाइ मखु जुइ ला। उकिं गुरुमांनं छिकपिनिगु प्रत्यक्ष लिक्क मखुसां नं जूम्ह थथे न्ह्यब्वना धर्मदेशना यायेगु लागि भाग काये खनाः झी श्रद्धेय प्रियरत्न भन्तेयात नं कृतज्ञ देछानाच्वना ला। उकिं थ्व धर्मदेशना न्यनागु पुण्य झी सकल उपासक उपासिकापिन्त नं वसपोल भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु थ्व नकतिनि झीसं न्हाचंनिसें वाचन यानाच्वनागु थ्व उपदेशयात स्वीकार यानाः छुं भतिचासां ल्वःममंकुसे लुमंकाः झीगु जीवनय् नं याउँक म्वाये नं सय्केगु, याउँक म्वाये सइबलय् याउँक वने नं फइ। म्वानाच्वंसां आनन्दय् आनन्द, वनेत्यंसां आनन्दय् आनन्द, वंथाय् नं आनन्द थाय् जन्म काः वनेत अथवा तृष्णा मदय्काः याकनं निर्वाण ज्ञान बोध यायेगु लागि नं शील समाधि प्रज्ञायात वृद्धि यानाः थन भगवान बुद्धं बोध याना बिज्याःगु निर्वाण ज्ञान बोध यायेगु लागि झी सकसित नं हेतु उपकार जुइमा धकाः मतिइ तयाः थौंया छत्वाःचा धर्मदेशना थन हे क्वचाय्के। सकसित नं कल्याण जुइमा, भिं जुइमा, सुखी जुइमा, निरोगी जुइमा। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु।